नाज़रीन, छाछरो तालुके जे ॻोठ वाको भील जा रहवासी जेके सभी औरतूं ऐं मर्द हिते दिला खणे आरो प्लांट ऑपरेटर जे ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे। अचो त असां हिननि सां ॻाल्हि ॿोल कयूं था त हिननि खे कहिड़ी तकलीफ़ आहे। अबा घणो जुलम है, पानी त लप ॾे को था असां जड़े आए तो भमट हेठे खरा बच्चो तो मां जने वजो बोड़ो है कंड दुखाए तो जुलम पानी को तो देने तोगलो पानी दे को तो नहीं घड़ा असीं खणे आऊं ते ठला रोज़ानी घड़ा ले जाऊं ठला ॾाढे मन चंबाणे गॾे के कुटी रवानी करे छॾी जाए हू पियो बिठी हू पियो छाछरो जॾहिं वञो जुलम तोगलो असांखे न खपे जे पाणी गवर्नमेंट ॾियो त असीं मिस्किन पियूं न जे ॾियो त असांखे मोचड़ा न करायो। ये जेके भी इथे ऑपरेटर छॾिया आहिनि या आरो प्लान है गरीब आवाम ना जुल्म करे कुटे मजदूरी को था ॾे ऐं मसूड़ कराए ऐं अधु मण 2000 रुपया घर ॾिठ ॾियो त पानी ॾेस न त किनी ॾियो पानी असां पीअण न लाइ ॾे तो महिरबानी है ऐं न त ईअं न हटाया जाए। ऐं तोगलो जेको पैसा अचे तो पैसा ॾियो मूंखे ऐं पोइ पाणी ॾिसो उनखां पोइ पैसा जेके नथो ॾिए त चए कणिक जो ॾियो मण पोइ वीचारा के 10 किला ॾींहं के अधु मण ॾींहं त उनखे टू भरे ॾिए थो जे नथो केरु ॾिए त उनखे मोचड़ा हणी कुटे रवानो करे छॾे जेको कढियो वञे हितां ॿियो माण्हू को ग़रीब असांखे अहिड़ो ॻोठ जो जेको ॻोठ वारा जेको सभु चवनि उहो माण्हू ग़रीब रखे ॾियो जेको हिते पाणी हलाए ग़रीबनि खे पाणी जी लप ॾिए बसि। ॻोठाणनि आरो प्लांट जे ऑपरेटर जे ख़िलाफ़ दावो कयूं आहिनि। हिननि इलाही इख़्तियारनि खां मुतालबो कंदे चयो आहे त ऑपरेटर खे तब्दील करे ॿिए कंहिं ॻोठाणो आम ॻोठाणो को आर प्लांट जो ऑपरेटर मुक़ररु करे जेको असां सां इंसाफ़ कयो वञे। कैमरामैन अली हसन रामो सां गॾु ममताज़ रामो, सिंध TV न्यूज़, छाछरो।